बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं हालात। मैं हूं सईद चौधरी। क्या पाकिस्तान भारत के साथ दोबारा तजारती रवाबत इस्तवार करने वाला है? और क्या इमरान खान की जेल में जो सहूलतें हैं वो ख़त्म होने वाली हैं? अगर ख़त्म होने वाली हैं तो उनका तरीक़ाकार क्या हो सकता है? और फिर कल के इंट्रो में मैंने ये ज़िक्र किया था शौकत अज़ीज़ सिद्दीकी साहब के केस का, कि सुप्रीम कोर्ट ने उन्हें एक तरह से बहाल कर दिया है। उनके खिलाफ जो रेफरेंस था वो कलअदम कर दिया। उस पे बात होना रह गई थी। उस पर भी हम बात करेंगे। ये इंसाफ तो है, लेकिन अधूरा इंसाफ है। इसको अधूरा इंसाफ मैं क्या क्यों कहता हूँ, आगे जाके फिर बात करेंगे। लेकिन इससे पहले हम मुख्तसर सी बात करेंगे। जो खैबर पख्तूनख्वा असेंबली के इजलास का रौला पड़ा हुआ था, गवर्नर इजलास बुला रहा है, और बुलाया तो उन्होंने 22 मार्च को, लेकिन वो नहीं इजलास बुलाया गया, ताले-शारे लगा दिए उन्होंने। तो अब वो जो मौक़िफ़ इख्तियार कर रहे हैं, हुकूमत जो खैबर पख्तूनख्वा की हुकूमत है, वो जो मौक़िफ़ इख्तियार कर रही है, मैंने ये अर्ज़ किया था कि आइन के आर्टिकल 109 के तहत गवर्नर को जो इख्तियार है, वो किसी भी वक़्त, किसी भी जगह असेंबली का इजलास बुला सकता है। और उसका रौला ये है उसका कि जनाब वो ये कहते हैं कि जनाब काबीना समरी भेजेगी, वज़ीर आला समरी भेजेंगे, और उसकी बुनियाद पे गवर्नर जो हैं वो इजलास जो है उसकी मंजूरी देंगे। तो वो क्योंकि काबीना ने वो भेजा नहीं हुआ कोई समरी वगैरह, तो फिर वो इजलास नहीं बुला सकते थे गवर्नर। और दूसरा तरीक़ाकार वो है जो सूबाई असेंबलियों पे भी लागू होता है, जो कौमी असेंबली वाला मामला है, कि स्पीकर जो है वो इजलास बुला सकता है। लेकिन कैसे बुला सकता है? जब 1/4 यानी 1/4 1/4 अरकान जो है एक रिक्वेजिशन देंगे स्पीकर को कि जनाब आप इजलास बुलाएं, और बताएंगे क्यों हम इजलास जो है वो बुलाना चाहते हैं। फिर वो आईनी तौर पे कुछ दिन हैं, उन दिनों के अंदर अंदर इजलास बुलाने का स्पीकर पाबंद है। और वहां मसला ये हो गया हुआ है खैबर पख्तूनख्वा में कि जो अपोजिशन के लोग हैं उनके हाथ बंधे हुए हैं, उनके हाथ में कुछ नहीं है। वो ऐसी कोई रिक्वेजिशन देने की पोजीशन में नहीं है। इसलिए ये मामला जो है, मुझे ये लग रहा है, मैंने कल भी ये कहा था कि अदालत से या किसी भी तरीके से 2 अप्रैल से पहले-पहले, सेनेट के इलेक्शन से पहले-पहले ये हलफबर्दारी जो है ये हो जानी है। अब वो उनके हाथ कैसे बंधे हुए हैं, जो अपोजिशन के लोग हैं, वो तमाम लोग मिला के, तमाम जमातें जो हैं, उनके लोग अगर मिला लिए जाएँ, तब भी ये कोई 20 के करीब लोग बनते हैं अपोजिशन वाले। और टोटल जो सीटें हैं, नशिस्तें हैं खैबर पख्तूनख्वा असेंबली की, वो हैं 145। और इजलास बुलाने के लिए अगर रिक्वेजिशन दी जाती है, तो फिर 36 लोग जो है उनके दस्तखत चाहिए, कम से कम 36 लोग अगर रिक्वेजिशन देते हैं इजलास बुलाने की, तो इनकी तो तादाद ही पूरी नहीं है। और अगर इन्हें मखसूस नशिस्तें नहीं मिलती हैं, तो ये 5 साल इसी तरह बेचारे धक्के खाते रहेंगे अपोजिशन वाले। अगर उन्हें मखसूस नशिस्तें मिल जाती हैं, 26 टोटल नशिस्तें, 2 शायद अलाट हो चुकी हैं और 24 रहती हैं, तो फिर ज़्यादातर जो सीटें वो उनको तो मिलनी ही नहीं कोई भी, पीटीआई वालों को, क्योंकि वो तो कोई जमात ही नहीं है, और ना ही सुन्नी इत्तेहाद कौंसिल के साथ उन्होंने जो इत्तेहाद किया उसको माना गया है। तो फिर ये जो है ये 24 सीटें इनको मज़ीद मिल जाएंगी, यानी कोई 40 के करीब ये सीटें इनकी हो जाएंगी अपोजिशन वाली। फिर ये इजलास बुलाने की पोजीशन में भी होंगे। लेकिन मुझे ये लग रहा है कि जनाब ये इनकी जो बेबसी है ये ख़त्म होने वाली है, हो जाएगी ख़त्म, मुझे ये लग रहा है। और अब हम बात करते हैं कि जनाब क्या पाकिस्तान भारत के साथ तजारती रवाबत जो है वो कायम करने वाला है। कश्मीर का मसला बड़ा पुराना है हमारा उनके भारत के साथ, लेकिन बीच बीच में तल्लुकात को मामूल पर लाने के लिए एक दूसरे के ममालिक के दौरे भी करते रहे हैं सरबराहान। वाजपेयी साहब भी आए थे, बड़ा रौला-शौला डाला था। जो एस्टेब्लिशमेंट से मुतल्लिका लोग हैं, जमातें हैं, उन्होंने बड़ा एहतजाज से यूज़ भी किया था वाजपेयी साहब को जब वो मीनार पाकिस्तान पे लेके गए थे। और भी कई एक मौक़े मुशर्रफ साहब भी गए थे, ट्रैक टू डिप्लोमेसी भी शुरू हुई थी, और उसका मकसद ये था डिप्लोमेसी का जनाब अवाम के रवाबत बढ़ेंगे तो हुकूमतें मजबूर हो जाएँगी। वो हुकूमती सतह पे ही जो बैकडोर डिप्लोमेसी इस टाइप के मामलात हैं वो चल रहे थे, और मामलात काफ़ी हद तक मामूल पे आ गए थे। कश्मीर का इशू अपनी जगह मौजूद था, लेकिन ये, और फिर इमरान खान साहब जब मिल के आए हैं डोनाल्ड ट्रंप से और वापस आके उन्होंने कहा मुझे ऐसे लगा जैसे मैं दोबारा वर्ल्ड कप जीत के आया हूँ, इस्तकबाल जब हुआ उनका, तो जनाब ट्रंप साहब ने वहाँ कहा था जनाब मैं सालसी करवाता हूँ कश्मीर पे, और सालसी ऐसी हुई कि उन्होंने कश्मीर की जो खसूसी हैसियत थी वही ख़त्म कर दी भारत ने। उसके बाद हमारे ताल्लुकात जो हैं भारत के साथ कशीदा हो गए।
हमारी हुकूमत कुछ नहीं कर सकी, उस वक्त की हुकूमत थी। बस वो कुछ एहतजाज का ऐलान किया कि हम जुमे के जुमे फ़लाँ दिन जो है 1 घंटा एहतजाज किया करेंगे, वो भी एक दफ़ा हुआ, दोबारा हुआ ही नहीं। और असम्बली में वो एक कमज़ोर से वज़ीर-ए-आज़म के तौर पे टाँगें काँप रही थी और उन्होंने कहा कि जनाब क्या मैं अब भारत पे हमला कर दूँ? शहबाज़ शरीफ की तरफ देख के वो कह रहे थे। तो बहरहाल वो मसला जो है वो अपनी जगह मौजूद है। लेकिन अब मुझे ये लग रहा है हुकूमत जो है, पहले अपने खिताब में शहबाज़ शरीफ ने भी ये कहा हम सायों के साथ अच्छे तल्लुकात कायम करना चाहते हैं, और अब जो इसाक डार साहब हैं हमारे वज़ीर ख़ारजा, जो कि यहाँ वज़ीर ख़ज़ाना के तौर पे भी काम करते रहे और वज़ीर ख़ारजा का बाहर से पैसे-वूसे लाने में और ये मामलात में और बड़ा किरदार होता है। और मिफ्ता इस्माइल ने तो कहा भी था, जब ये बिलावल भुट्टो ज़रदारी जो है ये वज़ीर ख़ारजा थे, कि उन्होंने बड़ी हमारी सपोर्ट की है, मदद की है आलमी मालियाती इदारों के साथ मामला तय करने में। तो इसाक डार साहब वापस आ रहे थे दौरे से, तो वापसी पे उनसे ये सवाल किया गया तो उन्होंने ये कहा कि भारत के साथ तजारत पर गौर किया जा सकता है, क्योंकि हमारे जो ताजिर हैं ये भारत के साथ तजारती रवाबत बहाल करना चाहते हैं। बात ठीक है। जो अब भी जो पाकिस्तान में बहुत सारी चीज़ें ऐसी हैं जो भारत से पहले दुबई जाती हैं, फिर दुबई से दोबारा पाकिस्तान आती हैं, फिर दुबई में उनके टाइटल शाइटल जो है वो तब्दील होते हैं और फिर पाकिस्तान आ जाते हैं वो, इस तरह के मामलात। तो ये वज़ीर ख़ारजा साहब की बातों से ये लग रहा है कि ये शायद जो तजारती रवाबत है, ये बहाल करना चाहते हैं। और मेरी जिन लोगों से बात हुई है, बल्कि जब से इनकी हुकूमत आई है इत्तेहादियों की और नरेंद्र मोदी ने यहाँ मुबारकबाद दी है, तो उस वक़्त भी मेरी कुछ लोगों से बात हुई ट्रेडर्स से, तो वो कहते हैं जनाब जब भारत के साथ हमारे तजारती मामला चल रहे थे, आना-जाना था, ज़रिए-जनास आ जा रही थी और भी चीज़ें थी, अद्वियात थी, तो हमें सस्ता माल जो है वो मिलता था, हमारे लिए आसानी होती थी। अब दुबई के ज़रिए आता है, तो उसमें अखराजात बढ़ जाते हैं। उनकी ये ख़्वाहिश है कि जो तजारती रवाबत हैं, उनको मसला कश्मीर से अलग रखा जाए। उस मसले पे भी बात होती रहे और ये जो रवाबत हैं, क्योंकि इससे हमारा ज़्यादा फ़ायदा है। तो इस पे एक सवाल ये भी उठता है कि क्या जनाब जो चाइना है, वो भारत के साथ हमारे इस तरह के जो तल्लुकात हैं, उनकी इस्तवारी की राह में कोई रुकावट है या नहीं है? तो वो मुशाहिद हसैन सैयद साहब जो इस इशू पे काफ़ी काम कर चुके हुए हैं, भारत के साथ तल्लुकात के हवाले से, पाक चाइना फ्रेंडशिप के वो सरबराह भी हैं। तो उन्होंने कहा जनाब चीन को इस सिलसिले में कोई मसला नहीं है, बल्कि चाइना की ये ख़्वाहिश है, पाकिस्तान जो है, चाइना की भी ये ख़्वाहिश है कि पाकिस्तान भारत के साथ अपने जो तजारती रवाबत है, वो बहाल करे। खुद चाइना की जो ट्रेड है भारत के साथ, वो 25 अरब के करीब है। तो वो एक लद्दाख वाला मामला है, वहाँ भारत की और चाइना की झड़पें भी होती रही हैं माज़ी में, और अब तो किसी हद तक सुकून है। और माज़ी में आप देखें कि जो नरेंद्र मोदी साहब जो थी, बीजेपी, ये पाकिस्तान मुखालफ रवैयों की बुनियाद पे शुरू में जब आए हैं, ये इलेक्शन लड़ा करते थे। लेकिन इस दफ़ा इलेक्शन सर पे हैं, कैंपेन जारी है, तो वो उस तरह की बात नहीं हो रही पाकिस्तान के खिलाफ। वो अपनी गिनवा रहे हैं कि जनाब मैंने ये काम किया और ये काम किया और आपको मुस्तहकम किया माली तौर पे, आप जो वहाँ के अवाम हैं उनको, और वहाँ बड़ा वो अपने अपनी खूब बयान करते रहते हैं जो उनके कारनामे हैं। वो पाकिस्तान मुखालिफ उस तरह की बातें अब नहीं कर रहे हैं। पाकिस्तान की मईशत के इस्तेहकाम के लिए सच्ची बात ये है कि हुकूमत से ज़्यादा जो किरदार होगा ना अगले 5 साल, वो जो स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल है, उसका किरदार ज़्यादा होगा। और वो जनाब काउंसिल जो है वो विजन है मौजूदा आर्मी चीफ हाफ़िज़ आसिम मुनीर साहब का। और फिर जो रेकोडिक वाला मामला है उससे भी कुछ खुशखबरी आने वाली है। वो उनके जो जिस फर्म ने ठेका लिया हुआ उसके जो सीईओ हैं मार्क ब्रिस्टो, वो कहते हैं जनाब हम बड़ी तेज़ी से काम कर रहे हैं और 2028 में ये पैदावार जो है, ये पहली खेप जो है, हम जो सोने और तांबे की निकालने में कामयाब हो जाएंगे। अल्लाह करे जो भी फैसला हो पाकिस्तान के लिए अच्छा हो, पाकिस्तान की बेहतरी में हो। और दूसरी बात यह कि इमरान खान का जो मैं अर्ज़ कर रहा था कि इमरान खान की सहूलतें जो हैं जेल में, वो उनसे वापस लिए जाने का इम्कान है। वो कैसे वापस ली जा सकती हैं? पहली बात तो ये है कि जनाब ये पहले खबर आई कि जनाब भाई साहब जो हैं ये 6 माह में 35 लाख रुपए का खाना खा गए। 35 लाख रुपए यानी 20,000 रुपए डेली भाई साहब के ऊपर खर्चा आ रहा है। और दूसरी, अब इरफान सिद्दीकी साहब जो मुस्लिम लीग नून के सेनेटर हैं, उन्होंने भी कहा है जनाब ये हक़ाइक़ जो हैं
یہ سامنے لائے جائیں. 179 179 دنوں میں 976 لوگوں نے ملاقات کی ہے عمران خان سے. اور پھر جو ان کا خصوصی رہائش یونٹ بنایا گیا اس پہ 1 کروڑ روپے خرچ ہوئے. وہ نہیں دیواریں توڑوا دی تھی جج صاحب نے کہ یہ بھی دیوار توڑ دیں جناب, کھلا کر دیں, 2 کمروں کا 1 کمرہ بنا دیں, مشینیں دے دیں ان کو ایکسرسائز کے لیے, واک کے لیے جگہ بنا دیں. یہ جناب دیوار توڑ کے ان کو جو سبزہ زار ہے اس کے ساتھ ملا دیا جائے ان کے ہاتھے کو. اس طرح کی باتیں شاتے آپ کو پتہ ہی, آپ کے علم میں ہیں. تو بھائی میرے, یہ اسلام آباد ہائی کورٹ جو ہے یہ متعدد فیصلے کر چکی ہوئی ہے کہ ان کو یہ سہولتیں جو ہیں یہ دی جائیں مختلف حوالوں سے, عدالتی فیصلوں کے ذریعے یہ. اور اب دیکھنے والی بات یہ ہے کہ عدالت کیا کوئی ایسا حکم جاری کر سکتی ہے جس کی قانون میں گنجائش ہی موجود نہ ہو. عدالت اپنے طور پہ تو کوئی فیصلہ کر ہی نہیں سکتی, قانون پہ عملداری کروانی ہوتی ہے عدالت نے. اگر قانون اجازت دیتا ہے کہ ان کو اتنی عیاشی کروائی جائے, اور وہ جو 35 لاکھ روپے خرچہ کر دیا گیا ہے ان کے دیسی بکروں پہ, دیسی گھی پہ اور دیسی مرغوں پہ, ایک بندہ کیسے کھا سکتا ہے اتنا یار؟ ویسے حیرت کی بات ہے. تو وہ بھائی صاحب یہ جو جیل مینول ہے اس کے مطابق ملنا چاہیے. یا تو یہ گھر سے کھانا بنوا کے لائیں, گھر سے کھانا آئے, جو 6 ڈاکٹر جو 8 ڈاکٹر لگائے ہوئے انہوں نے وہ چیک کریں لیبارٹری میں اور دیں ان کو کھانے کے لیے. وہ کہتے ہیں گھر سے منگوائیں گے تو گڑبڑ ہو جائے گی. اور پھر یا پھر یہ ہے کہ یہ جو کہتے ہیں نا کچا راشن, یہ منگوا لیں, ان کو شکتی ملے ہوئے ہیں, کچن ملا ہوا ہے, تو وہاں اپنی نگرانی میں اپنے خرچے سے وہ منگوا لیں. یہ کہاں سے اختیار دے دیا گیا ہے جیل انتظامیہ کو کہ جناب وہ اپنے خرچے پہ ان کی مرضی کے مطابق کھانے پکوا دیں, ان کو موجیں کروائیں. اور دوسری جو ملاقاتوں کی بات ہے کہ جناب 976 لوگ ملے ہیں, 1 ملاقات 1 ہفتے میں یہ جیل مینول کے مطابق مل سکتی ہے. اب جناب ہائی کورٹ نے کہہ دیا جناب 3 ملاقاتیں کروائیں, 3 ملاقاتیں. اب ایک چوتھی ملاقات کے لیے وزد ہے اسلام آباد ہائی کورٹ جناب کہ یہ چوتھی ملاقات بھی کروائی جائے کرے ہفتے میں. بڑے کیس ہیں جناب, وکیلوں کے ساتھ وہ ایک وکیلوں کے ساتھ, ایک ان کے ساتھ اپنی فیملی کے ساتھ, اور ایک جو ہے وہ فیملی کے ساتھ بھی الگ الگ کہتے ہیں جناب میری بہنوں کے ساتھ الگ ملاقات کروائیں, میری بیوی کے ساتھ الگ ملاقات کروائیں. اب جیل سپرڈنٹ صاحب جو ہیں ان کو توہین عدالت کا نوٹس ہو گیا ہوا ہے کہ جناب ہم نے کہا تھا آپ ملاقات کیوں نہیں کروا رہے ہیں. اچھا یہ کہتے ہیں جناب جو عدلیہ ہے یہ کہہ رہی ہے اسلام آباد ہائی کورٹ, وہ یہ کہہ رہی ہے جناب یہ اختیار ہے اس کا ثوابدیدی اختیار ہے جیل سپرڈنٹ کا کہ جیل رولز میں وہ ریلیکسیشن دے سکتا ہے. تو اگر اس کا ثوابدیدی اختیار ہے تو عدالت پھر اس میں کیسے مداخلت کر سکتی ہے؟ عدالت کسی بندے کو کیا یہ مجبور کر سکتی ہے کہ جناب آپ اپنا ثوابدیدی اختیار فلاں بندے کے یا فلاں ملزم یا فلاں مجرم کے حق میں استعمال کریں؟ وہ تو اس نے دیکھنا ہوتا ہے. اور ایک یہاں سیکورٹی تھریٹ جو ہے وہ بھی جاری ہو چکا ہوا ہے کہ جناب کچھ بھی ہو سکتا ہے 2-3 جیلوں پہ, اس لیے ملاقاتوں پہ وہ بندی ہے. تو یہ یہاں لاہور ہائی کورٹ کے چیف جسٹس ہوتے تھے فلک شیر صاحب, تو ان کے پاس گئے ناکے نکے جو لگے ہوئے تھے پولیس کے ان کے خلاف, تو انہوں نے مجھے یاد ہے انہوں نے کہا جناب یہ ناکے شاکے ٹھیک ہے, کوئی گنجائش نکالی جا سکتی ہے قانون میں کہہ دوں ختم کر دو, لیکن اگر ختم کروا دیتا ہوں اور کوئی دہشت گردی کا واقعہ ہو جاتا ہے تو پھر کون ذمہ دار ہے؟ یہ پوچھے نا ججوں سے کہ جناب اگر ہم آپ کے کہنے میں ملاقاتیں کھول دیتے ہیں, سارا کچھ کر دیتے ہیں, اور کل کو کوئی گڑبڑ ہوگی تو اس کا ذمہ دار کون ہوگا؟ یہ پھر کہیں گے سپرڈنٹ کو. تو جو مجھے لگ رہا ہے کہ جو حکومت ہے وہ اپنے طور پہ کچھ ایسے اقدامات کر رہی ہے کہ جو ان کی سہولتیں ہیں نا, جیل کو جیل کی طرح خان صاحب جو ہے ان کو رکھا جائے. آخری جو موضوع ہے کہ وہ جو شوکت عزیز صدیقی صاحب ہیں انہیں نکالا گیا تھا, اور کیسے نکالا گیا تھا سب کو پتا ہے. انہوں نے وہ جو گرین بیلٹ والا ایک کیس تھا نا, یہ آئی ایس اے والوں نے قبضہ کیا ہوا تھا, تو یہ ڈی جی اس وقت آئی ایس اے کے ڈی جی سی تھے, ڈی جی نہیں تھے یہ فیض حمید صاحب. یہ گئے تھے وہاں جناب یہ نہ کریں, آپ کو پیغام شیغام بھیجا, آرمی چیف یہ چاہتا ہے وغیرہ وغیرہ. اور پھر وہ جو ججمنٹ انہوں نے دی تھی اس ججمنٹ میں یہ لکھا تھا انہوں نے, یہ پہلے انہوں نے ایک ججمنٹ دی تھی کہ جناب یہ جو حساس ادارے ہیں آئی ایس آئی وغیرہ اور اسٹیبلشمنٹ فوج وغیرہ, یہ اپنی مرضی کے فیصلے کرنے کے لیے مینوپولیٹ کرتے ہیں, اپنی مرضی کے بینچ بنواتے ہیں. پھر اس کے بعد یہ فیض حمید صاحب پیغام لے کے چلے گئے آرمی چیف کا, جناب یہ جو ہے یہ الیکشن کا وقت تھا اور یہ نواز شریف اور مریم اور صفدر وغیرہ جو ہیں وہ گرفتار ہو چکے تھے, ان کی بیل کا میٹر آنا تھا. وہ سینئر ترین جج تھے, یہ جو شوکت عزیز صدیقی صاحب سینئر ترین جج تھے
चीफ जस्टिस बनना था इन्होंने अनवर काशी के बाद। तो जनाब अगर ये आपने उनको, वो मेरे सामने आएगा मामला जनाब, मैं देखूंगा अगर बेल शेल का बेल ना ले, उनके जनाब मैं सामने आएगा तो देखूंगा ना, मैं कैसे कह सकता हूँ। तो उन्होंने कहा कि जनाब ये जो है फिर तो हमारी 2 साल की मेहनत ज़ाया हो जाएगी। इमरान खान को लाने के लिए जो कि लॉयल हैं अमेरिका, वहाँ के कांग्रेसमैन जो हैं वो कह रहे हैं कि जनाब ये हमारे बड़े लॉयल हैं जो इमरान खान साहब हैं, और हमारा स्टेट डिपार्टमेंट चुप करके बैठा हुआ है। तो वो जनाब उन्होंने कहा जी मैंने अनवर काशी से चीफ से बात की, उनका छड़ पर यार इन्होंने पंगा नहीं पाई जितना कहते करी जाते हैं। और फिर इन्होंने बार में इनकी तकरीब थी, वहाँ इन्होंने ये सारी बात खोल दी। जो फैसले में बातें कर चुके हुए थे ये, वही बातें इन्होंने खुल खिला के वकला के सामने कर दी बार की उस तकरीब में। तो फिर जनाब एक कुछ चिट जाती है साकम नसार को, जनाब ये तो बड़ा जुल्म हो गया, ये जनाब अदारे की पता नहीं क्या कर दिया अदारे को इसने। अब कितनी बातें हो रही हैं अदारे के खिलाफ और जो फैज़ हमीद साहब है उनके खिलाफ। तो वो जनाब फिर जनाब उनके खिलाफ एक जाली सा एक बनाया गया, पहले जनाब घर रेनोवेट करवाया है, पता नहीं इन्होंने पता नहीं कितना पैसा लगा दिया है। और दूसरा ये रेफरेंस इस पे जनाब रेफरेंस पे वो तब ऐसे फटाफट वो जनाब हेयरिंग होती है और इनको सुनवाई का मौका नहीं दिया जाता। और ये एक हेयरिंग इनको पता चला दी गई थी 1 अक्टूबर 2018 को, और 11 अक्टूबर को फारग कर दिए गए। और फिर ये इन्होंने चैलेंज किया हुआ था सुप्रीम कोर्ट में इस मामले को सारे को। तो वो फैसला जो है काजी फायज ईसा साहब की सरबराही में 5 रुकनी बेंच ने जो है वो सुना दी है। वो सीधी सीधी बात है जनाब, इन्होंने फैज़ हमीद का नाम लिया था तो इंक्वायरी होनी चाहिए थी ना इस मामले की। उन्होंने अनवर काशी का पैगाम नाम लिया था जनाब, मेरा जो चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट का अनवर काशी, उसको मजबूर किया जा रहा है कि जनाब उनकी मर्जी के मुताबिक बेंच बनाए जाएं ताकि वो अपनी मर्जी के फैसले हासिल कर सकें। तो अदालत ने कहा है भाई सी ये बहुत सारी चीज़ें रिकॉर्ड में मौजूद थी। और जो अटॉर्नी जनरल थे अनवर मकसूद साहब, ये इमरानी दौर की बात है ना, उस वक्त अक्टूबर 2018 में इनकी हुकूमत आ गई हुई थी ना। और फिर जनाब उन्होंने भी कुछ उनके बारे में भी कहा जनाब सही मावनत नहीं की गई, और जो अदालत ने इंक्वायरी बगैर और सुनवाई का मौके दिए बगैर उनको कर दिया। और अदालत ने कहा जनाब हमें अफसोस है कि हमने बड़ी देर इस मामले को जो है लटका रहा है सुप्रीम कोर्ट में ये मामला, और हम बर वक्त फैसला नहीं कर सके। तो अब ये जो है बहाल तो हो नहीं सकते क्योंकि ये रिटायरमेंट की जो उम्र है उसको पहुंच चुके हुए 30 जून 2021 को ये इनकी उम्र जो है ये 62 साल हो गई थी और रिटायरमेंट की उम्र को ये पहुंच गए थे। तो अब यही हो सकता है जनाब इनको जो है जज समझा जाए, जिस तारीख को ये 11 अक्टूबर यानी कि इनको 30 जून 2021 तक ये जज तस्वर किया जाए। जो 11 अक्टूबर 2018 को इनको बरतरफ किया गया था वो ख़त्म, और फिर जज की तनख्वाहें भी मिलेंगी, मराहत भी मिलेंगी। ये तो चलो हो गया। जिन लोगों ने ये जुल्म किया उनके खिलाफ क्या किया, और सिद्दीकी साहब के बारे में जो कहा जाता है वो उनका जो एक मिजाज है मज़हब के हवाले से, वो एक आशिक रसूल और मज़हब से मोहब्बत रखने वाले मुहब्बे वतन किस्म के आदमी हैं। वो फैसले बड़े ठोक बजा के बिला खौफ व ख़तर फैसले करते रहे हैं, और उनसे इख्तलाफ हो सकता है, मुख्तलिफ मामलात पे इख्तलाफ हो सकता है, लेकिन इस बात से इख्तलाफ नहीं हो सकता कि वो आम लोगों को इंसाफ नहीं देते थे। तो कितने लोग इंसाफ से महरूम रहे। वो चीफ जस्टिस बन सकते थे, वो सुप्रीम कोर्ट जा सकते थे, सुप्रीम कोर्ट के जज बन सकते थे। ये जो 2 नंबर जज गए थे किसी दौर में, एक बिल्ला लग गया था, उससे जान छूट सकती थी ना। तो ये मेरा ख्याल है कि पहला बंदा है जिसको बहाल किया है सुप्रीम कोर्ट ने। इससे पहले ऐसा कोई वाकया नहीं है। हाँ, जिनके रेफरेंस जाते थे तो उनके खिलाफ जब सुप्रीम कोर्ट में जाते थे वो रेफरेंस जो है वो ख़त्म हुए। इफ्तिखार चौधरी के खिलाफ हुआ था, काजी साहब के खिलाफ था वो हुआ था, और ये बड़े ना इंतकामी से थे साकम नसार साहब। और ये एक फरख इरफान खान साहब थे, उनका नाम आ गया जनरलफनामा लीक्स में। उनकी बाहर ला फर्में थी, वो बाहर कमाते थे, तो बाहर अगर इन्वेस्टमेंट की थी उन्होंने वो गैर कानूनी की, तो बता रहे थे जनाब ये मेरे पैसे हैं। उसके साथ लड़ाई कर ली इन्हें खड़े होकर ना अंदर बकायदा, वामा टोंकी इधर आ साकम नसार बदमाश बने यहाँ से पूरा। तो फिर उन्होंने फरख इरफान खान साहब कसूर की सी, वो उसकी नफरत की भेंट चढ़ गए थे साकम नसार के। उसका कसूर ये था कि जो हदैबिया पेपर मिल वाला केस है ना, उसमें उन्होंने ये जो शरीफ फैमिली है इसके हक में फैसला दिया हुआ था कि जनाब ये रीओपन नहीं हो सकता। तो उसका रगड़ा निकाल दिया। के आगा उस वक्त प्रोसिक्यूटर जनरल थे जब हदैबिया वाला केस लगा है। तो उन्होंने अपील ना करने की, जो हाईकोर्ट का फैसला था उसका अपील ना करने की जो राय थी उससे इतफाक किया था। के आगा भी बुला लिया सी इन्होंने, फिर उसका पता नहीं क्या किया इसको जनाब, तेरे भी पता नहीं बाहर केस काजी साहब के साथ उसको भी बुला लिया था।
اور پھر ایک مظہر اقبال سدھو صاحب ہوتے تھے، ان کے خلاف کارروائی تو انہوں نے تو کر دیا تھا ریزائن. اور ماضی میں ایک شوکت علی صاحب کے دور میں، کارنیلیس کے دور میں، شوکت علی ہوتے تھے لاہور ہائی کورٹ کے جج، جو بزنس کے ساتھ کرتے تھے، انہوں نے بھی ریزائن کیا تھا. اور مظاہر نقوی فارغ ہوئے، اور یہ شوکت عزیز صدیقی صاحب جو ہیں یہ فارغ کیے گئے تھے. باقی جتنے بھی کیس کوس آئے ہیں زیادہ تر جو میرے علم میں ہے، شاید میں بھول نہ رہا ہوں، تو وہ ریزائن کرتے رہے ہیں. تو یہ یار جو تھے نا شوکت عزیز صدیقی صاحب، انہوں نے ایک ججمنٹ دی تھی، اور ججمنٹ دی تھی، آپ کو یاد ہوگا کہ جب باجوہ صاحب بنے ہیں چیف آف آرمی اسٹاف، اس سے پہلے ایک مذہبی جو شخصیت ہے، انہوں نے ایک ان کے حوالے سے ایک بیان دیا تھا. اس پہ بڑی لحاظ ہوئی اور کہا نہیں اب یہ غلط ہے، یہ ایسے نہیں ہے، یہ پکے مسلمان ہیں، اور انہوں نے اپنے گھر میں میلاد وغیرہ محفلیں، جو میلاد ہے، میلاد کی محفلیں ہیں، وہ بھی اپنے گھر میں محفل میلاد کروائی، اور پھر یہ تاثر جو ہے زائل ہو گیا کہ جناب یہ وہ نہیں ہے. تو انہوں نے بھی ایک ججمنٹ دی تھی کہ جناب جو یہ جو لوگ ہیں جو 1973 کے آئین کے تحت اقلیت قرار پا چکے ہوئے ہیں، تو یہ ان کی پہچان کی، کیونکہ وہ ہمارے طرح کے نام ہیں، ان کے ہماری طرح کی عبادت گاہیں ہیں، ہماری طرح ہی وہ نماز پڑھتے ہیں، ہماری طرح ہی روزہ رکھتے ہیں، اور ہماری طرح ہی جو قربانی وہ دیتے ہیں، جو بھی معاملات ہیں وہ سارے ہماری طرح ہی کرتے ہیں. تو جناب یہ ان کی پہچان کے لیے انہوں نے کہا جن کے نام کے ساتھ کچھ ایسا مخصوص ہونا چاہیے. اور یہ اذان ہوتی ہے نا، میرا خیال یہ بھی انہی کا حکم تھا. وہ مذہب کے حوالے سے میں بات کروں کہ اس سے اختلاف کیا جا سکتا ہے، اپلیٹ کورٹس موجود ہیں تو جا سکتے تھے، لیکن یہ دلیری ان کی اور انصاف دینے کی جو ان کی صلاحیت تھی، اس سے انکار نہیں کیا جا سکتا. اس سے مجھے اختلاف تھا ان کے کچھ فیصلوں سے، جو مذہب کے حوالے سے ان کے فیصلے تھے، ذرا سے آگے بڑھ کے انہوں نے فیصلے دیے تھے. جب یہ فیصلہ آیا تھا نا، جس میں نے جنرل قمر جاوید باجوہ کا بھی حوالہ دیا، تو اس وقت جو نام نہاد لبرلز تھے نا، انہیں بڑی تکلیف ہوئی تھی، بڑا شور مچ گیا تھا یہاں پہ، اور اقلیتوں کے حقوق کی باتیں ہونا شروع ہو گئی تھیں. تو اس وقت ہم کئی صحافی دوست اکٹھے تھے، ان میں کورٹ رپورٹرز بھی تھے. تو وہاں مجھے یاد ہے یہ بات بھی ڈسکس ہوئی کہ جب شوکت عزیز صدیقی کے دن تھوڑے رہ گئے، یعنی دوسرے لفظوں میں کہ انہوں نے فیض حمید والا جو معاملہ تھا، جو بار میں تقریر کی تھی، وہ تو بعد کا ہے. پہلے ہی ایسی باتیں ہونا شروع ہو گئی تھیں کہ جناب جو شوکت عزیز صدیقی صاحب ہیں، اس کو اب برداشت نہیں کیا جائے گا، ان کے مذہبی رجحان کی وجہ سے. اور پھر قاضی صاحب نے بڑے جرأت مندانہ فیصلے کیے ہیں. پرویز مشرف کی سزائے موت انہوں نے بحال کی، اور پھر فیض آباد جو کیس تھا اس پر عمل درآمد کیس جو ہے اس کو لگایا سماعت کے لیے، اس کی سنوائی شروع کی. کئی سالوں تک پڑے ہوئے کیس تھے جو انہوں نے نکالے بعد میں باہر. اور پھر بحریہ ٹاؤن، جس کا کوئی نام لینا پسند نہیں کرتا، بحریہ ٹاؤن اور ڈی ایچ اے والا جو کیس ہے، وہ انہوں نے کہا جناب اس کو لائیو چلائیں اپنی ویب سائٹ پہ. وہ کہتے ہیں کہ ٹی وی والے وہ تو ذکر ہی نہیں کرتے بحریہ ٹاؤن کا، لوگوں کو پتہ چلے کیا ہو رہا ہے یہاں. اور پھر انہوں نے جو آبزرویشنز دی، ریمارکس دیے، تو ڈی ایچ اے کے خلاف بھی بہت ساری باتیں کی، ان کے شہیدوں کے نام پہ تو یار تجارت نہ کرو آپ لوگ. تو اس طرح کے، اور پھر ہم خیال ججز کے جو فیصلے تھے، انہوں نے ٹھوس وجوہات کی بنیاد پہ ان سے جو اختلاف کیا. لیکن اس معاملے میں انہوں نے، آپ کو یاد ہوگا کہ انہوں نے کہا تھا شوکت عزیز صدیقی کے وکیل حامد خان کو کہ آپ فیض حمید کا نام لے رہے ہیں، لیکن آپ نے اس کو فریق نہیں بنایا مقدمے میں. تو پھر ان کو فریق بنایا گیا فیض حمید کو. تو ہم یہ توقع کر رہے تھے کہ فیض حمید کو بلایا جائے گا، ان کو جرا ہوگی، جو بھی معاملات ہوں گے، لیکن پھر تکنیکی بنیادوں پہ اس کا فیصلہ کر دیا گیا، اور یہ کہا گیا کہ جناب ان کو سنوائی کا پورا موقع نہیں دیا گیا. اور پھر یہ بھی نہیں بتایا گیا جناب کس جو کوڈ آف کنڈکٹ کی کس شک کی خلاف ورزی کی ہے. تو اس لیے جناب ہم جو ہے وہ فیصلہ کالعدم کر رہے ہیں. تو فیض حمید والا مسئلہ تو وہی رہ گیا. پھر یہ اسی لیے میں کہہ رہا ہوں کہ یہ ادھورا انصاف ہے. انصاف ملتا تو پورا ملتا. جو ذمہ دار تھے 2 نمبری کے، ان کو بھی تو سزا ملنی چاہیے نا. جب ان لوگوں کو سزا ملنا شروع ہوگی، ایسے لوگوں کو، تب پھر دیکھیے گا انشاءاللہ نظام عدل بھی ٹھیک ہو جائے گا، اور ملک کا جو دوسرا نظام ہے وہ بھی آپ دیکھیں گے انشاءاللہ مستحکم ہوگا. اب دیجیے مجھے اجازت، انشاءاللہ دوبارہ ملاقات ہوگی نئے ویلاگ کے ساتھ. اللہ تعالیٰ آپ پر، مجھ پر، ہم سب پر مہربان رہے. اللہ حافظ.